एंग्है नामे हके तिज नारायण उराँव, एंग्है पद्दा ही नामे इटकी रई इन्ना। घाघरा पकई टोला धरती नू इन्ना झंडा स्थापित नना काला लगदम, औंगे दव कुना चाला आयो धर्मेस बाबन याद ननके, अन्नेम लेखे होरमर आलर तरा ओन जुट मनर की नम्है समाज ही चलते होरमर ओन जुट ननर बेंका और जरूर लेके पूजा अर्चना नन्ना हके। इन्ना चरकू बाबासी एड़पा पाली ख़द्द ख़र्रा इन्ना जरूर लेके सेमटा के हवा पहने दुख तकलीफर हुरमी दूर ननो किनार ननो, औंगे नम्है समाज ही जरूर लेके प्रयास ननके जरूर की एक ती एक बिन्ना ननके रअदी चाला आयो धर्मेस बाबा, औंगे दव कुना खतरा ही बाहरे ती लेके हुरमी खड़ा मनना चाही। दव कुना ए आयो बाबा भाई बहिन रो हुरमी लेके सेमटा आए राय खोजा लेके चलो। हाँ, तब अक्कुन इन्ना दान ख़द्दस भी हके, औंगे दव कुना ई सोचस कि अक्कुन नम्है माझी नू अच्छा लग्गो, दव लग्गिया, औंगे एन चीरा झंडा ओन्दरन की बरचकन और जरूर इन्ना पूर्ति ननादन बआ लगिया और दव कुना इन्ना चाला आयो धर्मेस बाबा ही इन्ना पूर्ति नंजके रहचा, अन्नु लेके दुख तकलीफ रई, अदिन भी लेके खत्तो और तरकोटी नेओ, चाला आयो धर्मेस बाबा जरूर लेके साथ चिओ, औंगे झंडा स्थापित ननो। जय धर्मे होरमा ही। सत धर्म नहीं धरा धरी। जय सत धर्मे धरती पीती लेके इंद्रा काना हकल मनो खदा बिस्साल के सत धरती पीती पद्दा खोपे ने बिस्साल के चाला आयो। इन्ना बिस्साल के लेके धरती पीती लेके चरकू बाबा ही एड़पा पाली ख़द्द ख़र्रा बिस्साल के गुड़िया दी धरती ते लेके घाघरा पकड़ टोला धरती नू। इन्ना बरआ के एका लेके दव लेके बिस्साल के लेके बिनती प्रार्थना नना के लेके चीरा झंडा नना के लेके इन्ना खड़ा ननादम। औंगे लेके ख़ेक्खा लेके चांदो मल मोदर रअदम, बीरी मल मोदर के जिया जंतु बिस्साल के आर खद्दा लेके सिज्जन लेके बिच्चन चिचकी रअदी ताका झरिया। बिस्साल के सातो धरती पीती लेके इंद्रा काना हकार के मनो खद्दा बिस्साल के चाला धर्मेस बाबा लेके पूर्ति ननके चिके माता पिता लेके चिआ काया। इन्ना तरकोटी ननके लेके बिस्साल के धर्मेस ती लेके याद नना लेके बिस्साल के सातो धरती पीती लेके इंद्रा काना हकार के मनो खद्दा लेके चिआ के लेके जय। जय सत धर्मे लेके निंगा के लेके सिंदरी लेके चिअर के लेके काजर चिअर के का लेके बिस्साल के सत धरती पीती लेके इंद्रा काना हकार मनो खद्दा बिस्साल के सत धरती पीती लेके इंद्रा काना हकार ननय। हे चाला आयो धर्मेस बाबा निंगा बिस्साल के तरकोटी रे बिस्साल के सत धरती पीती लेके इंद्रा काना हकार। काने? बाचकन? हाँ। जय सत धर्मे धरती पीती लेके निंगा बिस्साल के इन्ना चीरा झंडा मइय्याँ ताखरा ई अन्ने लेके नीन बिस्साल जरूर लेके सुख शांति चिके चाला आयो धर्मेस बाबा याद नना लेके सुख शांति चिचकी रअदे बिस्साल लेके इन्ना चीरा झंडा इन्ना खड़ा ननदर लेके सुख चिके लेके शांति चिचकी रअदे लेके किरोदे बीर बिस्साल के लेके बच्चन चिआदे। इन्ना पद्दा खोपिन लेके दुख तकलीफ रहचा, इन्ना भाले विपत रे बिस्साल के दुखी लेके चपलिक चिचकी रअदे बिस्साल के सत धरती पीती लेके बिस्साल के धरती पीती निंगा बिस्साल लेके चाला आयो धर्मेस बाबा लेके याद नना लेके धरती पीती कमचकी रअदे ओड़ा खाका जिया जंतु लेके बिस्साल के सत धरती पीती लेके इंद्रा काना हकार बिस्साल के धरती पीती लेके जय धर्मे चाला आयो निंगा बिस्साल के शक्ति चिचकी। झंडा तक ऊपर ये थी दिखावे नहीं। जय सत धर्मे धरती पीती लेके इंद्रा काना हकार मनो खद्दा बिस्साल के लेके चीरा झंडा जैसे लेके खड़ा ननदर अन्ने लेके खड़ा रअके। एका लेके बांसी झंडा लेदरा है किचरी चिअर के दव कुना निंगा बिस्साल के सत धरती पीती पद्दा खोपे होरमा जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो अक्कुन खड़ा नंजकन और अक्कुन पूजा का नना गे, अर्चना नना गे काले लगदम और धरती चाला आयो अक्कुन खड़ा ननर की दव कुना चीरा झंडा एका दव कुना खड़ा नंजकन चाली बाली नू बिल्ची ई सौंसे राजी घाघरा राजी नू दव कुना इंजोत ननो चाला आयो धर्मेस बाबा जरूर एक चौबीस नचे। पहले ऐसा करके का, फिर बस ऐसे ऐसे करके बस। बस। उतरे ना चगा, हेठे ना उतरा। तीन गो गेट होना चाहिए, बस। बस। अब इके नहीं, का थे, इसने, इसने करके हल्का हल्का रोज बुझाए। पानी के गिराए के ऐसे कर नहीं, बोले, पानी गिराए ले ऊपर से धीरे से चूड़ा के ऊपर से। हाँ, हाँ, उसे नेशनल टावर। चलो, इतना बड़ा गोल कर नहीं, एक, एक, एक गोले कर दे, है नहीं? गोल कर देना, बराबर। ऐसे। लिसे तो, लिसे तो। लाइन के आनो बोल।